जितना तू याद कैलो खबन उतना हम बुलाइल। हां जी जितना तारा कपड़ा पर जमल बा देहांती जी हां उतना हमर झरल बा। रवा हाथी बानी बाकी ओकरा पहलवान के साइज हमरा तक होला। कितना सुंदर बहुत सुंदर म्यूजिशियन हमर म्यूजिक बजावलो। हां एही मेरी में हाफा तारा तू गावता डेरा मोती दम लेखन डेरा मत अब तार के कुछ करे सकबियो ना जी दम मत फुलावो। बड़ी सुंदर गावे के प्रयास में बानी कमलेश देहांती जी। देहांती जी ये महाराज जी खड़े लौकत रहन। श्री जी बाबा प्रणाम करनी है। हां जी ओहे अनिल बाबा का देहांती कहे के कारण बाबू का अभी व्यास जियत नहीं खन। हां जी ये देहांती हो चुकल बा। हां जितना तू याद कैलो खबन उतना हम बुलाइल। हां जी जितना तारा कपड़ा पर जमल बा देहांती जी हां उतना हमर झरल बा। धरती पर इनको रोलो झरल है। कहवा के काहे के कहे जाए कहवा दस्तान का बतन सोहर वाला। हां हां ओए रहा जी रहा सुबह रहा देखो जोरदार ताली बजाई सब जानवर खातिर। अब रहा सवाल कुंवर जी कि हाथी केतनो बढ़ रहे ओकर साइज बढ़ रही रवा हाथी बानी बाकी ओकरा पहलवान के साइज हमरा तक होला। रवा हाथी है और पहलवान हम हैं। रउआ के सिकिंजा ना चाहिए रउआ के कब्जा में करे खातिर सिकिंजा के काम बा। हे जानवर महाराज हम ना जानने हो हिंदू के पुरानिया होले तो बुद्धि खत्म होखत जाले। आज रउआ साबित कर देने अब रउआ के हम कमलबास भैया ना कहो हम रउआ के जानवरे कहो। आज हमार जानवर ब्यास से दुगोला बा। राम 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 छी छी यही तरह लॉकडाउनवा में सब चीज बंद हो गए रहे ना। अभिषेक भैया केने बने भैया अच्छा कोनो बात नहीं खेल लड़का टाट हो जाए बात तो घर में आ जा सकत नहीं। हां जी हां जी हां कोनो दिक्कत नहीं लड़का 5-6 महीना के ना सौरी में रहेला तो बाबूजी घर में ना जा लड़का तो सियान हो गइल बा। हां अभिषेक भैया आ जा सकत नहीं घर में कोनो दिक्कत नहीं है। लॉकडाउन में सब बन रहा साग सब्जी खाली बेचात रहे आ दवाई के दुकान खुला रहे। कुंवर जी दिमाग लगौनी कि हम का करी तो मेडिकल खोल दें। अब मेडिकल को अपन सुबह रही के बेरा अगरबत्ती धरा के अभी गणेश जी के स्तुति करते रहने गजाननम भूतगणाधि सेवितम कपितजम फलचार भक्षणम उमासुतम शोक विनाश कारकम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम आ तले है बड़का मुड़ी वाला। हां जी देख ली है हमन घटोचक लइका है उदय नाम है। हां जी सारे का लड़का है। सुबह रही के बेरा पहुंचल कहल कि मौसा कुंवर जी कर मौसा कहल कि मौसा हमार पेट बहुत झरता कोनो टैबलेट टिकिया होखे त दे दो। कुंवर जी कहले कि बबुआ तारा मॉल कैसन परब पतला होता कि गाढ़ा होता कि लाल होता कि झलझल होता। कहले कि मौसा तू इतने जानो अरे इतना ना पतला होता इतना पतला होता कि तू चाहब तो सुबह मुंह धो के उसे कूला गला जननी बाकी ठीक लागल हर दू गोला हम धूरी में के ब्यास ना हो यही उम्र में रउआ अपना के सहज ब्यास बुझले ना रउआ तेगलवा बाबा के भाइयों से बस बढ़ के है। छोगलवा बाबा छोगलवा बाबा रउआ से कौन नहीं गल साधारण बात ना हो। अब तो रउआ हमारा पर